तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप सब मन हा? आशा करत हूँ कि आप जम्मो संगवारी अच्छा अउ स्वस्थ होही। तो संगवारी हो, मैं का करत हूँ पता है आप मन ला? का करत हस? आज मैं उड़ावत हूँ बहुत दिन के बाद संगवारी हो पतंग। अउ पहली बार उड़ात हूँ अतका ऊंचा, पहली बार गे हे, एको बार नहीं गे रहिस हे। अउ काहे पहली बार ही मैं हा पतंग उड़ात हूँ, पतंग उड़ाए सीखत हूँ। अउ सीख गेंव। दोपहर के हमन हा प्रैक्टिस करत रहेन संगवारी हो, अउ ले मही तो सिखाए हंव। हाँ, तही सिखाए हस। मही सिखाए हंव भाई। हाँ। ध्यान से कर। कतना ऊंचा चल। अच्छा, तो पहली बार तोला पतंग उड़ा कैसे लगिस हे? अच्छा लगिस हे, पहली बार पतंग उड़ा के संगवारी हो, बहुत मजा आइस हे। अउ ए बार के मकर संक्रांति में कौन कौन पतंग उड़ाए हो संगवारी हो, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अरे काकर पतंग कट गे फेर, ए, उठाओ रे। हमार ला काटत हे। ए। फेर काटत हे रे, नहीं उड़ाते। हाँ, मैं कांटा गड़ गे संगवारी हो, ए दे बोइर कांटा। ए दे हमर पतंग, ए दा दा दा, पूरा काट दिस का हमर पहला। अरे, पतंग ला काट दिस रे। हर से। पतंग ला काट दिस। पतंग ला ला। हाँ, हाँ, बच गए, बच गए, बच गए। ए दा दा दा। चल, ठीक। बच गए, बच गए, बच गए, बच गए। रुक जा, रुक जा। ए साइड लाग देत हंव ना, रुक जा। हर्षित ह उड़ाहूं, उड़ाहूं कहत हे। अरे छोड़ो ना, जल्दी छोड़ो ना। एती लाग देत हंव रे, फंस जाही। तू मोर नीचे कर दी। नीचे नहीं करत हंव। अरे, ए दे ऊपर करत हंव। हाँ, तो ये क्या है? ये क्या है? छोड़ा, ऊपर करत हंव रे, रुक जा। हाँ। पता है? हाँ। लास्ट में है। बहुत ऊपर है ना, धागा खत्म हो गया का? धागा खत्म हो गया, वो पूरा पतंग भी ऊपर चल दी, सबसे ऊपर। हाँ। जतना ऊंचा जाना चाहिए। हर्षित, हर्षित। मजा आथे। अउ बचे धागा? एक नंबर, बहुत मजा आथे। पूरा धागा खत्म हो गए? पूरा धागा खत्म हो गए। नहीं, नहीं, नहीं। अरे, मजा आ गए। पतंग उड़ात हंव। ए ले हर्षित, उड़वात हंव हम। अब हर्षित ला दे देत हंव उड़ाए बर। भीमा ले उड़ान दे, भीमा ले कन बेचारा उड़ान दे। ए ले, ए कनी गोहू ल उड़ान देना रे। गोहू ल उड़ान दे, बहुत दिन के मन कर दिसे। हाँ, उड़ान दे। बहुत दिन के शौक मरत रहिस बेचारा ह। चल, भार्गव मन जिद करके रो रो के मंगाइन हे पतंग, त अहू मन सीख गे उड़ाय ल, हमू मन सीख गे नहीं। अरे, और नीचे ला रहे ये। नीचे, नीचे मत कर, धागा को हल्का हल्का ना छोड़, हल्का हल्का, एकदम टाइट भी मत कर। मजा आथे। एक नंबर। तो मैं हर खाना रख के आए हूँ, अंधरा उंधरा आगे सोच कैसे लगथे, शाम हो गे संगवारी हो। पतंग ला बेचारा मन बहुत दिन के उड़ाबो उड़ाबो कहत रहिन, लइका मन ह उड़ा पाइन हे, त बहुत उनकर खुशी के ठिकाना नहीं अउ लाए रहिस हे संगवारी हो, चार ठो पतंग खराब हो गए, अउ चार ठो पतंग खराब होए के बाद एदे पांचवा बार अउ पतंग लाइस हे ना, तब एमन उड़ाय ल सीखिन हे, अउ महू उड़ाय ल सीखे हंव, सिखाइस हे त। ये मांग रहे हैं। आज दोपहर के हमन बहुत प्रैक्टिस करे हन, चला देना, चला लेबे। पापा। चल, ओ दे, ओ भैया तोला उड़वा के दिही, ते उड़ाबे। चल, तोरा उड़ गई, चल ना, जा। जा, जा रे, जा, तो हूँ अब सीख। नीचे मत करबे, नीचे। हाँ, ऊपर ही करूँ। अरे बइहा, अउ कति जात हस रे, इही डहर रे। अरे एकदम दूर चले गया। हाँ, त तैं हव कार उही डहर जाता। इही तरफ आ जाओ। इही तरफ आ जा, त उड़ाही। ई कैसे भार्गव पतंग ह फेर नीचे झुक गए। अच्छा से नहीं हो तो इनका रे का पतंग अच्छा से। हाँ। ला रे तोर पतंग हर्षित के अच्छा उड़ाइस हे। ला रे, ला रे। देखा ला करा। हाँ, अउ पतंग आ गए। ओखर पापा चिल्लाही नहीं। अपन बना ले। हाँ, बहुत ऊपर है रे। हाँ, उड़ात हे देख। फंस गए हे खर ह। भार्गव पतंग फंस गए कोन में। ए दादा। त संगवारी हो, अब मैं ह खाना बनावत हवं, त मैं ह जात हवं नीचे, अउ अंधना आगिस होही, पैर में भरहूं, अउ दाल ल मैं ह भूंजत रहें, तेल ल छोड़ के, फेर मतलब उड़ात देखे हवं ना, त अउ आए हवं मैं ह, त ए ह सिखाइस हवय, त फाइनली मैं ह सीख, कैसे? मजा आइस हे? एक नंबर, बहुत मजा आइस हवय पतंग उड़ा के भाई। तैं ह कहाँ सीखेस पतंग उड़ाए ला? अरे वाह, पतंग ला बाजार से ला, दुकान से। त हम उड़ा। अउ हवा आइस, हवा करही, त ऐसे रस्सी खींची, त वो अपने आप ऊपर होत हे। हाँ, तबो भाई एकदम बहुत बार प्रैक्टिस के बाद हमन सीखे हन। दोपहर में हवा करत रहिस हे ना, त नहीं होत रहिस हे। मकर संक्रांति पर मोदी कैसे उड़ाई देखे? हाँ, एकदम जोरदार। त वो उड़ा सकथे, त हम नहीं उड़वा सकन। आहो, बहुत ऊपर हो गए, लइका मन बहुत खुश हैं। हाँ, चल अब एमन ला उड़ान दे, अउ मैं हर जात हूँ अब नीचे, तैं लइका मन संग मतलब उड़ा पतंग। ठीक? ठीक। त बाय बाय संगवारी। जा। ए ले।